तुमको भल पाऊन नहीं बेसी देखी अरे ये मोर जन्मगत अभ्यास जाने हाँ ए सखी संगाती एबटी आसिला ए सखी ए बेसी देखी होछंती चल हम घर भीतर जीवा चलो जाओ ना हम कोन तुमको काखी की धरछि ना कोले की धरछि ना कोलाग्रत करछि चलो अरे संदीप्ता अरे कोठी अच्छा तुम सतरे चली गल वृंदा रानी अरे आसन आला सुनो हाँ थट्टा कर मो तुमको प्रेमर परीक्षा कर दिव्या मुझे तुमको भल पाए भल पा हाँ कहले देखि केते भल पा अरे भल पाइबा हूँ भगवान को वरदान बुझी पार्छ ना अब यदि वर्णना कर अवर्णनीय कथनीय असीम दिव्या विश्वास करी आस दिव्या लो हाँ रे मो तुम मस्तक परि मो हस्त रखी कहूँ दिव्या 7 जन्म कौन जन्म जन्म पर्यंत तुम हस्त छाड़ी थोड़ा विश्वास है तो है सतर तुम मते भल पाओ ए का मो बिना तुमको बहुत भल पाए सतरे ना अच्छा आज दिन हम तुमको आपण तमे कहबिनी हां ए आज दिन तुम कोन कहि जानि छ प्रिया अरे अप्पा
ଆପଲୋ ସଖୀ ଏଇଟା ପୁଣି କଣ? ସଖୀ ହଁ ଏଇଟା ହେଲା ପ୍ରେମ ଏଇଟା ପ୍ରେମ। ଆଲେ ଆପା ସଖୀ ସତରେ କଣ ସେ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି କିଲୋ? ହଁ ଆଲେ ଆପା ସଖୀ ସତ କହୁଛ? ହୁଁ ଯଦି ସେ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି ତାହେଲେ ଏଇଠି କିଛି ସମୟ କଥା ହୁଅଲୋ। ଠିକ ଅଛି ସଖୀ ଆଲେ ଆପା ହଁ ଆମେ ସେଇଠି ଯାଇକି ଅପେକ୍ଷାରେ ଅଛୁ। ଠିକ ଅଛି ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଚାଲି ଆସିଛି ଶୀଘ୍ର ଆସିବ ହେଲା। ହଁ ଠିକ ଅଛି ଏ ଆପା ହଁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ନା କିଛି ନେଇକି ଆସିବ। ଠିକ ଅଛି ସଖୀ ଟାଟା ଟାଟା ବାଏ ବାଏ ଟାଟା ଟାଟା ବାଏ। ଏ ପ୍ରିୟ ହଁ ସେମାନେ ଥିଲେ ମୋ ସଖୀ ସହଚାରୀ ଆରେ ହଁ ତମ ସଖୀ ସାଥି ତମଠାରୁ ଦି ଗୁଣା ସେମାନେ ଏ ପ୍ରିୟ ହଁ ସୁଜିନାଟା ଏମିତି ପାଟିକୁ ଏମିତି ବଙ୍କା କରିଥିଲା ନା ହଁ କିଛି ଦିନ ହେଲା ଅନ୍ୟ ପଟେ ତ ମନଟା ଅଛି ହଁ, ଏଇ କଥା ସେଇଥିପାଇଁ ତ ଖାଲି ପାଟିକୁ ଅଙ୍କା ବଙ୍କା କରିଛି ଦିବ୍ୟାଲ ଆଲେ ମିଲନର ଋତୁଟା ଆସିବ କଣ କରିବା ମୁଁ ମା ମୁଁ ଜାଣେନି ହଁ, ହଁ, ତମେ ଜାଣିନ ହଁ କି ମା ତମେ ଜାଣିନ ଆଲେ କିଛି ସମୟ ପୂର୍ବରୁ ପୁରା ଖାଲି ତମ ପ୍ରେମଟା ଖାଲି ଉଛୁଲି ପଡୁଥିଲା ଆଉ କିଛି ଜାଣିନ ଆସ ଆଲେ ଆସ ପ୍ରିୟ ଦିବ୍ୟାଲ ହଁ ଆଲେ दिव्या हो फूल हसुआछि कोई जाछि ए फूल हसुआछि कोई जाछि मिलनर ऋतु आछि सती की आसीछि कोन कोन गीत गाई घर आसीछि गुण गुण गीत गाई घर आसी आसी फूल फूले बसी देख चली खेल आसी ए फूल हसी अछि कोइल गाछि दिव्याल कोई डाकुछि जन्म सरगरुआ सुआ कहुछि सारी प्रिया मो प्रिया छाती तले तुम ଲେଖିଛି ମୋ ନାଁ ପାଖକୁ ଥରେ ଆସି ଚୁମ୍ବି ଦେଇଯାଏ। प्रवीण दिव्यार भाव प्रेम बास महकिब प्रवीण दिव्यार भाव प्रेम बास महकिब छाती तले रखी बिसाइती हो ए फूल हसुआछि कोइल गाछि ए फूल हसुआछि कोइल गाछि की आसीछि गुण गुण गीत गाई घर आसी अछि
गुण गुण गीत गाई ए घर आसी अछि फूल फुले बसी देख चोरी खेलु अछि ए फूल हसु अछि ए कोइली गाछि हर हर महादेव देवदेव महादेव सामने पड़ी एपरी असभ्य आचरण शोभा पाउनी बालिके शोभा पाउनी ओ जेते बेले क्रोध हो जाए त्रिपुर थर हर हो जाए हेले हेले वत्स्य बालिके तुम प्रेम रे मु अत्यंत तृप्त होइछि अरे मागी घेनबर देवाकू अच्छी मु संतुष्ट बाबा बाबा तुम देवदेव महादेव पुणी बाबा संबोधन आरे चिन्ही नहांती मते ओ हौछि देवदेव महादेव कैलासपति बाबा डम्बरुधारी तमे तमे देवदेव महादेव हाँ बालिके मते तो संदेह लागुछि बाबा अरे संदेह लागुछि हाँ। एमिति कौन देखिल तुमको संदेह जाग्रत हेउछि देवदेव महादेव कवि करते सदा सर्वदा नाग देवता विराजमान करिता अवश्य अवश्य सदा सर्वदा मो बेकरे नाग देवता शोभा पाती हेले कौन करिवे बालिके जो दिन महाशिवरात्रि थिला सेई दिन मु घोड़ निद्रारे सोई देइथिली सेइठी पाई सापटा बोर होई बिनमुड़ी को चाली गला जोग छाड़ीबाकू सतरी हाँ देवदेव महादेव तो सदा सर्वदा पशुपता अस्त्र धरितांती हाँ, हेले हाँ। तुम हातरे तो ए ठुंटा त्रिशूलटा अरे कथा कौन की बालिके आम जयपाटना होउछि गोटाए पुलिस एवं रेंज ऑफिसर अंचल जदि मो पशुपात अस्त्र धरिकी बुलिबी ताहेले पुलिस माना मते अरेस्ट करिकी नै जिबे सहीथि पाई बालिके एई ठंडा त्रिशूल रे कामटा चलै दउछि ओ आहुरी कोन डाउट अछि बालिके देवदेव महादेव तो से केबे मध्य जूता व्यवहार करनांती अवश्य से कठोर व्यवहार करथिले हाँ बालिके मो जेते बेले कैलाश पर्वतरे थाए सेते बेले कठौ परिधान करे हेले आम ए जयपाटना छता गाँ को आसिकी देखिली छतापदर हाँ छतापदर गाँ को आसिकी देखिली अरे भाई माने समस्ते जोटा मोजा पैंट शर्ट जीन्स कसिकी बुलुछंती सेइथि पाए मो मध्य गोटिए जोता किनी नै छि बालिके आउ गोटे कथा महादेव आउ कोन डाउट अछि देवदेव महादेव डाहाण हाथ तो सदा सर्वदा से डम्बर धारण करते हाँ हाँ अवश्य अवश्य मो पाखरे सदा सर्वदा डम्बरू थाए हेले मो पुत्र गणेश कार्तिकेय कांदुथिबारु खेलिबाकू देई देइछि बालिके हेले बाबा हाँ देवदेव महादेव तो केबे मध्य घड़ी व्यवहार करंती नाही अरे घंटा हां बढ़िया क्वेश्चन करी छवाली के मो जेते बेले कहले पर्वतरे थाए केते बेले 12टा बाजिला केते बेले संध्या हेला केते बेले राती हेला जणा पड़ेनी बालिके सेइथि पाई आम एई छतापदर रु घंटा टिए किणी कि नउछि बालिके हेले बाबा हाँ से घंटा रे तो पानी परिपूर्ण होई अछि हाँ अवश्य शीत मासरे बहुत पानी पशि जाइछि सेते बेलठू से पानीटा जमा काढ़ी होउनी भाबुछि को डॉक्टर पाखकु नै कि काढ़ी देबी अरे दिव्या? देव महादेव को ताच्छल्य अरे बुझी पारिबनी रे मते तो संदेह होछि संदेह? संदेह मते चिन्ना चिन्ना परि लागुछि अरे हाँ तो अरे अरे बापा रे कंठस्वरटा मते मते चिन्हा भले लागुछि प्रिय मो हाँ स्वरटा मो पाखु जे कि अनुसंधान करे हला अरे हाँ चल ठीक अछि चिन्ही देले मो अवस्था खराब हे जीवनी कि कोन करिबा जा हो किछि समय साइलेंट रहिबा
প্রিয় এই সেই গুমাস্ত মায়াধর মায়াধর? আরে আরে এ মানে মতে চিহ্নি দেলে রে মু সেই মায়া ধর বলি এইনে কোন করিবি ইয়ে মানে তো আগ পছু পঠ পটু পুরা প্রহার করিদেবে প্রিয় দিব্যা এটা দেব দেব মা দেব তমে ফুল দীপ চন্দন পুষ্প দিয়ে পূজার্চনা করিবা না প্রিয় হল আস প্রিয় পଛপটু অর্ঘ্য ମଧ୍ୟ ଦବା। ঠিক আছে প্রিয় নড়িয়া অগরবতী অরুয়া চৌল যেতে পারুছ সেতে দিও আউ পারুছ যদি গঞ্জাই ছাকে দিও সেটা মোর নীতিদিনিয়া অভ্যাস আরে দিও কোন দৌছ দিও দেবদেব মহাদেবଙ୍କୁ ହାତ ଲଗେଇଲ ତମେ ଏମିତି ଦୁଷ୍ଟ ପିଲା କିଏ ରେ ତମ ଅସଲ ପରିଚୟଟା କଣ ଧୋତି ପିନ୍ଧିଥିଲେ ସୁନା ଲିଙ୍ଗ ଟିକେ ଖୁସତୁ ନା ଫରକ ଫରକ ନା କେହି আচ্ছা বাবু তো পরিচয়টা এ পর্যন্ত পাইলিনি তো পরিচয়টা ଦେଇଦେଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତା ମୋ ପରିଚୟଟା ହଁ ହଁ ତୋ ବୋପା। আরে মোর বুয়াଏ ହଁ এন্তা হেলে মুই তোতে কাই বারি কর ডাকবি পো ও তুই মোর পো বাঁচলে বেটা মায়া ধর হ্যাঁ মো কার্যটা হয়ে যাইছে আজ্ঞা এবে মু চালিলি কইলি ছটা পদরে বিহরে শিব শঙ্কর ছটা পদরে বিহরে এই শিব মন্দিরে পান্তি পূজা ছটা পদরে বিহরে শিব শঙ্কর ছটা প্রিয়া ଦିବ୍ୟା প্রিয় ନି সে কুলাঙ্গর মায়াধর কিছু করিব প্রিয় ଆରେ ହଁ ছাড় ହଉ ଛାଡ଼ ସମୟଟା ହେଇଗଲାଣି ଦିବ୍ୟା ଚାଲ ଯିବା ଏଥର ଚାଲ প্রিয় চাল ଆସ ମୁଁ ତୁମକୁ ଯିବା ରାସ୍ତାରେ ରାଜପ୍ରସାଦରେ ଛାଡ଼ିଦେଇ ମୁଁ ଚଢ଼ିଯିବି ମୋରି ରାସ୍ତାରେ চাল প্রিয় চাল ଆସ ଦିବ୍ୟା